प्रेम से बोला बाबा विश्वनाथ की। हे देव के देव महादेव, रउआ आँखी के सोझा ई पूरा देश कोरोना वायरस से लड़ रहल बा। हम गायक रंजीत उज्जवल, हमार छोट भाई कोवल भोजपुरिया, साथ में डीजे दीपेश जी बानी। आई सारा जमाना रउआ से ही पूछे के चाहता कि ये बाबा रउआ के अगर हमनी के ना रहम सन, ये कोरोना वायरस से हमनी मर जाम सन, तो रउआ देवघर के आई आके रउआ के जल चढ़ाइए बाबा। रउआ बताई, ई सारा जमाना रउआ से ये पूछल चाहता। हे भोलेनाथ, हे शंभुनाथ। हे महामारी से बाबा लोग जब मर जाई, हे महामारी से बाबा लोग जब मर जाई, देवघर कैसे लोग जाई, कैसे जलावा चढ़ाई, देवघर कैसे लोग जाई, कैसे जलावा चढ़ाई। और जी बाटे तो हसे बाबा दे सके बचाई, और जी बाटे तो हसे बाबा दे सके बचाई, देवघर कैसे लोग जाई, कैसे जलावा चढ़ाई, देवघर कैसे लोग जाई, कैसे जलावा चढ़ाई। बोला बोला बाबा बैद्यनाथ की। हे भोलेनाथ, हे शंभुनाथ। लॉकडाउन भइल बाटे, आइल महामारी, भक्तन के जानवा बा चाली त्रिपुरारी। ए बाबा लॉकडाउन भइल बाटे, आइल महामारी, भक्तन के जानवा बा चाली त्रिपुरारी। भूख पियास से बाबा लोग जब मर जाई, भूख पियास से बाबा लोग जब मर जाई, देवघर कैसे लोग जाई, कैसे जलावा चढ़ाई, देवघर कैसे लोग जाई, कैसे जलावा चढ़ाई। मिक्स बाय दीपेश रिकॉर्डिंग स्टूडियो रामगढ़वा। हे भोलेनाथ, हे शंभुनाथ। मिले न बाबा को कहीं वायरस के दवाई, और जी करेला सभे रउए बचाई। ए बाबा मिले नहीं कतही बाबा वायरस के दवाई, और जी करेला सभे रउए बचाई। रंजित उज्जवल कहे बाबा देश के बचाई, डीजे दीपेश कोवल कहे दया बरसाई, देवघर कैसे लोग जाई, कैसे जलावा चढ़ाई, देवघर कैसे लोग जाई, कैसे जलावा चढ़ाई। मिक्स बाय दीपेश रिकॉर्डिंग स्टूडियो रामगढ़वा।